अस्सलाम वालेकुम दोस्तों, सिंधी आबादकार वीडियो सां गॾु मां आहियां बकाउन बोज़दार। ज़मीननि ते मौजूदु आहियूं दोस्तों। कणिक जो बम्पर फसल पंहिंजी तयारी जे आख़िरी लम्हनि में पहुची चुको आहे। मुकमल निसारो थी चुको आहे। माशाल्लाह तमामु बहितरीन पोजीशन में आहे कणिक। दोस्तों इन दफ़े लास्ट में स्प्रे थी रहियो आहे। बाबू बिरोही कुड़मी मौजूदु आहे, हुन सां गॾु हुनजो भाउ स्प्रे करे रहियो आहे। हिन दफ़े आख़िरी में अमाइनो एसिड जो स्प्रे थी रहियो आहे। फर्टीग्रीन जाफर कंपनी जो फर्टीग्रीन, ऐं हुन सां गॾो गॾु ज़हर जे लाइ इस्तेमालु थी रहियो आहे इमामेक्टिन बेंज़ोएट। दोस्तों तमामु बहितरीन रिज़ल्ट मिलियो आहे हिन ॿिन्ही शयुनि जो मूंखे। इमामेक्टिन बेंज़ोएट बि मूं इस्तेमालु कयो हो सारियुनि जे टाइम ते बि। पन बेड़ी जेको लॻो हो हुन में बि तमामु बहितरीन रिज़ल्ट मिलियो हो। हिन महिल बि थोरो हल्को हल्को को मोहलो जीअं चइजनि साओ जेको जीत लॻो आहे, उहो बि बचाव जे लाइ एडवांस में लॻाए रहियो आहियां यूस इमामेक्टिन बेंज़ोएट। दोस्तों तमामु बहितरीन पोजीशन आहे कणिकनि जो माशाल्लाह। भाऊ बि लॻो पियो आहे स्प्रे में। ये ॿई फर्टीग्रीन ऐं जेको आहे त इमामेक्टिन मिक्स करे स्प्रे कराए रहियो आहियां। माशाल्लाह कणिक ज़बरदस्त लॻा पिया आहिनि। मौसमी हालातनि खां अलाह पंहिंजे पनाह में रखे। ज़मींदारनि जो ख़र्च ऐं कुड़मियुनि जो महिनत इन नतीजे ते पहुतो आहे। वधीक अलाह खे पारत आहे। बाक़ी जेको नसीब में हूंदो उहो मिलंदो। कणिक ते तमामु घणो ख़र्च बि थी चुको आहे। मौसमी हालात इहे आहिनि, झुड़ वग़ैरह आहे, अलाह करे बरसाति वग़ैरह खां बचा थी वञे। दोस्तों हे इनकलाब गोल्ड कणिक अथव। हुन सां गॾो गॾु हिन में 3 दफ़ा यूरिया इस्तेमालु थियल आहे, 2 बोरियूं फ़ी एकड़ जे हिसाब सां। ऐं जॾहिं नाली पहिरियों कायोसीं पहिरियों मुंड में कणिक जो, त उन में एकड़ जे हिसाब सां 2 DAP इस्तेमालु थियल आहिनि। ऐं उन खां पहिरियां 2 हर कल्टीवेटर जा ऐं मथां ब्लेड थियल आहे। माशाल्लाह कणिक तमामु बहितरीन आहे। हर ऐं ब्लेड जे करे अहिड़ो गाह वग़ैरह बि बिल्कुलु मुकमल क्लियर आहे, न फुटियो आहे कुझु बि। महिनत ॾाढो थियल आहे। वधीक अलाह खे पारत, जेको नसीब में हलंदो उहो ई मिलंदो।